एक पंडित जी ने कविता बनाई, श्री कृष्ण जी महाराज आ जा और पृथ्वी के सिरताज आ जा और गोकुल के ब्रजराज आ जा इस भारत के मैदान में। जी। भाई, क्यों आ जा? क्योंकि परमात्मा का कथन है और परमात्मा का नेम है, इसलिए जब जब भगत लोग परमात्मा से प्रार्थना करते हैं कि महाराज, म्हारे दुखों का नाश करो, जब जब परमात्मा जो सै ना, कोई भी शरीर लेकर के और संसार का उद्धार करते हैं जी। और पाप का नाश करते हैं और धर्म की स्थापना करते हैं। यदा यदा हि धर्मस्य, ऐसा कह करके शास्त्रकारों ने ये परमात्मा का वर्णन किया। तो आड़ै पंडित जी परमात्मा से प्रार्थना करते हैं, कृष्ण जी महाराज आ जा, पृथ्वी के सिरताज आ जा जी। और गोकुल के ब्रजराज आ जा इस भारत के मैदान में। जी। भाई, क्यों आ जा, क्या होया, ऐसी क्या जरूरत पड़ गई भाई? तो आड़ै जरूरत बताता है कि क्या होने लग गया। जती मर्द रहे ना सती बहू, बिकण लगे हाड मांस और लहू। जी। गऊ मिश्री का पूजा होया करे थी। जी। और सारे जग बूझा होया करे थी। और घर घर पूजा होया करे थी, देखे सारे हिंदुस्तान में। जी। मन्ने बचपन में देख्या भाई, सत मानिए सुधीर, एक तो मन्ने बचपन में ये देख्या कि चाहे और नई बहू होती, ब्राह्मणी के नई बहू आई, लेकिन उसने बड़े बड़े आदमी हाथ जोड़ के दादी कह के राम राम करते। जी। छोटे बालक थे, उनने भी दादा कहते। और मन्ने यूं कहते सुने अपने बचपन में, आज याद है मेरे, के दादा पाए लागूं। और वो न्यू कहते, भाई भगवान सदा सुखी रखे, जिंदा रहो। जी। घणे तो न्यू कहते देखे, भाई जिंदा रहो। और जो जानकार थे ना, वो यूं कहते देखे मन्ने, भाई भगवान सदा सुखी रखे, आयु सद्बुद्धि दे परमात्मा और सुख शांति बनाए रखे। जी। खुश रहो भाई। और मन्ने यूं भी कहते देखे, भाई खुश रहो। लेकिन यूं कहते देखे, अक के दादा पां लागूं। जी। ब्राह्मण को दादा कहते थे। एक म्हारे गांव में एक नाई का और एक ब्राह्मण का घर घर जड़ जड़ में था, देड़ देड़ का देड़ मिल रहे थे। जी। और वो नाई तो वैसे भी वो तो है, और वो म्हारे तै घणा ही स्याणा था। जी। वो उसके साथ मजाक मजूक आपस में करते रहते थे। एक दिन वो बोल्या, अक पंडित जी, हाँ, अक एक बात और मेरी समझ में आई, आप बताइयो, आप तो विद्वान भी सो और ब्राह्मण हो, आप तो सारी बात जाणो हो। कि हाँ भाई, बतावांगे, जाणते होवांगे तो पूछ ले। जी। अब यूं बताओ भाई, नाई राम का भाई। अक हाँ भाई, बात तो ठीक है भाई, नाई राम का भाई तो होए है। और बमलेटा राम का बेटा। अक भाई, बात तो तेरी है भी ठीक है। तो फिर चाचा, हम तेरे चाचा होए। वो उसका चाचा लागे था, और वो नाई बोल्या, भाई, हम तेरे चाचा होए चाचा। हाँ। आज के बाद तू हमने चाचा कहा कर। जो वो ब्राह्मण था, वो बोल्या, भाई, बात तो तेरी ठीक है, पर एक बात और सै मेरी समझ में आई। तू भी बताइए भाई, तेरी समझ में आ जाता है। अक हाँ बता, बूझ पंडित जी, क्या बूझोगे, मैं जानता हूँ तो मैं ही बताऊंगा। अक भाई, या बात तो तेरी सही है, पर मैंने एक बात और देखी और किताबां में भी लिख रखी है। जी। भाई, पढ़े हुए ब्राह्मण ने क्या कहते हैं? पाधा। वो नाई बोल्या फिर, जिसने बूझी ना भाई, पढ़े हुए ब्राह्मण ने के कारण, तो पहले पाधा कहा करते। हाँ जी, हाँ जी। जो विद्वान पढ़े लिखे होते, शास्त्रीय ब्राह्मण होते, उनको पाधे कहा करते। जी। भाई बोले, पढ़े ब्राह्मण ने क्या कहा करे? पाधा। अक तो भाई, पाधा राम का दादा और नाई राम का भाई। भाई, आज पाछे तू हमने दादा कहा कर, चाचा नहीं। तो कहने का मेरा मतलब यो है कि प्राचीन के समय में अनजान, अनपढ़ आदमी कुछ पढ़े लिखे नहीं थे, ज्यादा पढ़ाई नहीं थी, पढ़ाई की कोई कीमत नहीं थी, फिर भी वो धर्म कर्म को जाण्या करते। हाँ जी। क्योंकि उनके माता पिता और गुरुओं के द्वारा वो प्रथा चलाई हुई थी। जी। और आज का समय है, ना माँ बाप की इज्जत करते, ना बड़े भाई की इज्जत करते, किसी की भी कोई इज्जत नहीं है। जी। किसी प्रकार किसी को सम्मान नहीं देते, केवल पाप इकट्ठा करने लग रहे। इसी का नाम कलयुग है। जो बुद्धि भ्रष्ट हो जाए, विपरीत चालण लग जाए, उल्टी चाल पड़े, डूबण के मार्ग पर चल पड़े, समंदर में जाकर के डूब जाएगी। जी, जी, जी। उसको कहते हैं कलयुग। पंडित जी ने वो बातें बता रखी हैं जो आज हो रही है। जती मर्द रहे ना सती बहू, जी। बिकण लगे हाड मांस और लहू। भाई, गऊ मिश्री का कूजा होया करे थी, और सारे जग बूझा होया करे थी, जी। और घर घर पूजा होया करे थी सारे हिंदुस्तान में। ये तो पूजा की बात बताई। अब दूसरी कली में यूं बताते हैं कि और इससे भी गहरा क्या हुआ? इससे भी गहरा हुआ भाई कोई? हाँ, इससे भी गहरा, ये तो कुछ भी कोन्या उसका आगे। दूसरी कली में पंडित जी वो बात बता रहे हैं जो सब जहर पी रहे। जी। करण लगे आपस के मां बैर। पंडित जी ने देख बतावण में कमी नहीं रखी बात, पर म्हारी समझ में ना आवे। हम इतने मूर्ख और इतने अज्ञान के नीचे दबे हुए, इतने भ्रमित हो रहे हैं कि कुछ आँख खोल के देखते हैं। करण लगे आपस के मां बैर, जी। घर घर बहे पाप की नहर। पैर पदम सिर मुकुट विराजे, और कांधे मूंज जनेऊ साजे, जी। और शंख घड़ियाल घंटा बाजे। जब आवाज गूंज सुणे आसमान में। घोर सुणे आसमान में। घोर सुणे आसमान में। तो आड़े पंडित जी ने यूं बताया कि सबसे बड़ा पाप यो है कि भाई बाहर के तो जाण दे, बाहर का तो तू सम्मान के करेगा जब तू आपस में बैर करण लाग रहा है। हाँ, ठीक। माँ जाए भाइयां का बैर, बाप बेटे का बैर, भाई भाई का बैर, वो कैसे पार उतरेंगे भाई? उन्हें पार तार भी कौन देगा? दुख तो पावेंगे, पावेंगे। जी। और फिर तीसरी कली में बताते हैं पंडित जी, बहुत बढ़िया बातें बताते हैं। थारे बिन हो रहा सै बुरा हाल। थारे बिन हो रहा सै बुरा हाल, करो प्रभु भगतों की प्रतिपाल। और बाल जती इच्छा के भोगी, जी। समदर्शी, साधन के योगी। समदर्शी साधन के योगी। जी। और गौ गीता गायत्री योगी। हाँ, गौ गीता गायत्री होगी। हैं? गौ गीता गायत्री होगी, तीनों है नष्ट जहान में। तीनों नहीं। हाँ जी, गौ गीता गायत्री होगी, तीनों नष्ट जहान में। ना, आड़े गलत लिख रखे हैं। ये आ गई ना जी, देखो। हैं? थारे बिन हो रहा सै बुरा हाल, हाँ। करो कुछ भगतां की प्रतिपाल। हाँ। बाल जती इच्छा के भोगी, हाँ। और समदर्शी साधन के योगी। योगी। और गौ गीता गायत्री योगी, आड़े योगी आओगा। योगी तो आ लिया ना जी, समदर्शी साधन के योगी। बाल जती इच्छा के भोगी, हाँ। और समदर्शी साधन के योगी। हाँ। और फिर जो तोड़ में आवे इस कली के, गौ गीता गायत्री होगी, तीनों नष्ट जहान में। हाँ, न्यू लगा ले, पर वैसे हमने सुण्या ना बालकपण में, वो ऐसे ही सुण्या था। फिर वो पुनरावृत्ति हो जाएगी ना जी। हैं? योगी जो इस कली में पहले भी आ लिया रही, फिर आप ये चारों नष्ट हो गए ना, चारों नष्ट हो गए ना इसमें। वो आ लिया जी उसमें फिर पहले। हाँ। चलो, गौ गीता गायत्री हो गए तीनों नष्ट जहान। जहान, जी। और फिर कहे लख्मी चंद जीणा होया मुश्किल। मुश्किल हो, मुश्किल हो। कहे लख्मी चंद जीणा होया, कहे लख्मी चंद मुश्किल होया जीणा। जी। और भारत का जा सै लुट्या लखीणा। हाँ। किसा खाणा पीणा बण्या ढेठ का, और माँ ते न्यारा जण्या पेट का। जी। और श्री कृष्ण जी पना पेट का, माणस की जुबान में। जी। यानी बात करते हैं पता लाग जा भाई, यो कितना समझदार होगा और या कितना जानकार है, अब यो नहीं। जी। कईयां के फोन आवैं भाई, मैं उनतै फिर न्यू कहणा पड़ा, भाई मैं कुछ जाणता था, मन्नै आवै था जिसा कह दिया भाई, मैं गलत कह दिया होगा। हाँ। बस, और के कहा? और न्यू कह के पैंडा छुटाणा पड़ा है जी फिर। हैं? न्यू कह के पैंडा छुटाणा पड़ा है।